बस, टोटल 20,000 ही। शिवानंद। हाँ भैया। ये महीना के हिसाब किताब हो गे? हाँ भैया, अभी होइस फाइनल। लगभग ये महीना 30,000 के मुनाफा हे भैया। अउ तोर किशन के का होइस? अभी तक कमावत हे? अरे वो कल मैं गे रहेंव भैया कॉलेज बर, फेर 3-4 दिन बाद आबे कहिके फेर लहुटा दिस। वो 3-4 दिन, 3-4 दिन करके टाइम पास करत हे। ओला दे के इरादा नहीं हे। समझ में नहीं आय आदमी ह। पैसा लेके कैसे आजाद घर में रह सकथे? सही कहत हव भैया, ये आदमी मन पैसा लेके बेर तो अलग बोलथे, दे के बेर घुमाए बर घुमाथे। अब ओला पैसा नहीं देना। अरे महूँ नहीं देना चाहत रहेंव भैया, लेकिन पिछले टाइम जब ले रहिसे तो वो लोग वापस कर दे रहिसे, तो मोला लगिस कि दे दिही, दे परेंव। ओमन ऐसे ए सेती करथे कि दोबारा ओमन ला अउ उधारी लेना हे। नहीं भैया, देरी करत हे, फेर मोला कोई भरोसा नहीं हे। मोर ले पूछे बगैर 1 रुपया कोई ले नहीं देना हे, अउ ओला भी नहीं देना हे, अउ कोई भी देना नहीं हे, नहीं देना, नहीं देना हे। धंधा पानी करत हन भैया, ग्राहक जोड़ना हे, थोड़ा बहुत उधारी बाढ़ी करेच ला पड़ही। अरे नहीं चाहिए ऐसे ग्राहक, जेन हमर पैसा के बर्बादी करथे। ठीक हे भैया, ख्याल रखहूँ आइंदा। ते आ गेस बेटा? हाँ। ले, तू बैठ, खाना खा ले, हैं? हाँ। आ गे राजा साहब, बाहिर ले खाय काय होही? अरे घरीच म खाथे भाई, अब तुमन घर म नहीं रहो तो का करही ओहा? अरे मैं घर में नहीं रहता, कम से कम ये घर में, ये समय में तो खाना खाना चाहिए ना। घूमत रहिथे लठंग, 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 लठंग। टाइम में तो आ जाथंव बाबू। अउ तैं घर में रहिथस कहिके मैं बाहर चल देथंव। अउ तैं जब निकलथस त मैं घर में आथंव। का बोलेस तैं? का बोलेस तैं? का कहेस? अरे रहन दो जी, ले बेटा, तैं खाना खा। तोर दाई के थोड़कन सुरता नइ आय? तोर अइसने डायलॉग रहिथे हो, तोर हाथ पैर मिसथंव तभो ले कुछु नइ मया करे कहिथे। दाई के सेवा करथे तेला नइ गिने टूरा, तोर बर सुग्घर टूरी खोज के मेंहा बिहाव ला कर दुहूं। देख ले ओ, बार म नटबे झन। नइ नटंव रे, नइ नटंव। तेंहा बस गोड़ हाथ ला दबा। अब जोन होही ते रथिया होही, खान दे रहूंगा। का, एक बात कहूँ जी? देखो रिसाबे झन। ऐसे का बात हे? आज शिवानंद ला जो बात कहे रहे हो, मोला बने नइ लागिस। तोला ऐसे नइ कहना रहिस। का बोल देंव तेला मैं? तैं कहे रहे ना कि आज ले मोर ले पूछे बिना कोनो ला उधारी झन देबे। तो ऐसे गलत का बोले हों? देखो शिवानंद, आप मन सही दिन रात मेहनत करत रहिथे। आपके कोनो बात ला टारे नहीं, काटे नहीं। लक्ष्मण बरोबर तुंहर हर काम ला जी जान लगा के पूरा करथे। ओला तो बहुत जानथों। हमर लइका ला अपना लइका के बरोबर मानथे, ओला हमले बढ़ के मया करथे। फेर कभू बिरान के बात नहीं करे हे। अरे तो मैं ओला अपन ले बिरान कहाँ करत हूँ? तो का करत हव? तैं बोल डरे हो कि कोनो ला उधारी झन देबे मोर ले पूछे बिना। अरे भाई, मैं जानथों कि कोन ला पैसा देना हे, कोन ला नहीं देना हे। तेकर सेती मैं पूछेंव ओला कि एक बार मोला पूछ लेतेस कि कोन ला पैसा देना हे कि कोन ला नहीं देना हे। तभो ले जी, मोला बने नहीं लागिस। अरे, मैं शिवानंद ला जानथों, वो हा अपन मन में मोर पर ऐसे भाव नहीं रखे। ठीक हे भाई, हो सकत हे आप सही कहत हव। तुम मन भाई भाई हरव, समझ जाहू। फेर रूपा हा का समझही? ठीक हे भाई, मैं बोल दूं शिवानंद ला, तोला जेला देना हे तेला दे, जैसे करना हे तैसे कर, मोर ले पूछे के जरूरत नहीं हे। बस ठीक हे, अब तो खुश हस ना? ठीक। चल, ठीक हे। आराम से। खा डरेस खाना वो? हाँ, खा डरेंव। मुंह उतारे का पूछे? अइसे गोठियावत हो जइसे तुमन ला कुछू नहीं मालूम। वाह, त कुछू बताबे तब तो जानहूँ। तुमन ला दिखत नहीं हे कइसे तुमन ला काम म दबाए के कोशिश चलत हे? अइसे कोई बात नहीं हे रूपा, तैं भैया ला गलत समझत हस। तुमन बहुत भोला हो, तुमन हा ओकर से पूछे बिना कोनो ल उधारी तक नहीं दे सको। अरे भैया, जो भी बात बोलिस ना, मोला समझा के बोलिस हे, समझ गे? अब तैं कोई भी बात लेके हमेशा इसने लेके बैठ जाथस। तभे तुमन ला भोलेनाथ कहिथे, नाम उही, काम उही। समझात समझात कइसे तुमन ला अपन हिसाब से चलावत हे, दिखत नहीं हे? देख रूपा, वो हमर बड़े भैया हरे, वो जतका दुनिया देखे हे ना, मैं नहीं देखे हूँ। अउ अपन अनुभव ला मोला तो बताबेच करही ना। अउ वइसे भी देखा जाए तो ओखर आगू में मैं लइका च हूँ ना। अतेक लइका घलो नहीं रह गे हो, जे खुद फैसला नहीं ले सको। अउ मैं कुछू बोलथों त तुमन ला समझ में नहीं आए। ए रूपा, ए रूपा। काय भोलेनाथ? हैं? भोलेनाथ? हाँ, भोलेनाथ। भोलेनाथ। हे भगवान, हे भोलेनाथ, भोलेनाथ, शरण में रखो भगवान। चल। जी, ए राजा ना कभू नहीं सुधर सके। माने? कि हमन ला कतका टाइम हो गे हे इंतजार करे? अउ हाँ, नीरज बाबू अब ले नहीं आए। कुछ अता पता नहीं। रानी, थोड़किन सबर रख ना। राजा काम धाम घलो करथे, हमर असन खतरा नहीं रहाय। अच्छा, ओकर तरफदारी करे की जरूरत नहीं। ते मोर सहेली हस के ओकर? अरे, तरफदारी वाले। त आ गेन हमन अपन इनाम लेके बर। अरे बाप रे, धन्य भाग्य हमारे, जो आप इतनी जल्दी पधारे। वो का है ना कि कभू कभू हम सब ला समय दे देते। अबे, जब हिंदी बोले नहीं आए, बोले के कोशिश काबर करते? तो दुकान डहर काम रहिस तबे। चल जा। अरे, अरे, एला काबर भगाथस? यहू हमर ट्रीट में शामिल हो सकथे। तोर संगवारी, हमर संगवारी। हाँ वो, मोला एक झन आदमी से मिलना है, काम है, मैं मिल के आत हूँ। संग में जाओ। हाँ। 2 मिनट भाई, रुक जात हूँ। हाँ। जाओ। हाँ, तो चालू करी हमर गुपचुप पार्टी ला। हाँ, बिल्कुल। बैठ, बैठ। भैया, तीन प्लेट गुपचुप दो तो। हाँ। हाँ, भैया। तो मजेदार। ले ले वो। एक प्लेट अउ। बरोबर, बरोबर। एक प्लेट अउ। हाँ भैया। लगिस तुमन मोला पार्टी देत रहे हो। अरे, हमन का बोले, हमन नहीं खान की। अच्छा, ऐसे है का? ऐसे है। एक प्लेट अउ। हाँ भैया। तुम्हारा अरे, का? तोर हो गे? अतके में सरेंडर कर दिए? हाँ, मोर तो हो गे। अब पार्टी ला तुही मन आगू बढ़ाओ। ठीक है। तोला कोई दिक्कत तो नहीं है ना? ओए, मैं बनाए हूँ ना, तो अगर तैं ये पूरा ठेला के गुपचुप भी खा लेबे ना, तो वो मैं तैयार हूँ। ये बात तो तैं बहुत सही कहे। का है ना, पिक्चर में बहुत सही बताथे कि पैसा वाले मन संग दोस्ती करबे त पार्टी बढ़िया मिलथे। ऐसे ना, तैं पहले एला अपना करके दिखा दे। ऐसे बात है का? एक प्लेट अउ। हाँ। एक प्लेट अउ। आओ भैया। इकर मन के खवाई पार्टी अभी तक खतम नहीं होय। खवाई पार्टी तो कब के खतम हो गे, अब तो कुछ अउ चालू हो गे हे। इकर मन के अब कंपटीशन चालू हो गे गुपचुप के। सिंगल सिंगल दे भाई। हाँ भैया। देख लेबे, रानी ह जीतही। अबे राजा ही जीतही। रानी जीतही। राजा जीतही। रानी जीतही। राजा। रानी। राजा। रानी। राजा। रानी। राजा। रानी। राजा। रानी। राजा। रानी। एक प्लेट और दे भाई। देख लेबे, जैसे कुछ कुछ होता है फिल्म में शाहरुख खान जीते रहिसे, ओसने राजा ला घला जीते ला पड़ही और नाक ला कटे से बचही। एकर नाक ला 10 रानी काटही। एक प्लेट अउ। ये रानी जीत गे, रानी जीत गे, रानी जीत गे, रानी जीत गे, रानी जीत गे। माफ कर दे रवि भाई। पहली बार होइसे जो पूरा मोर नाक नहीं बचा पाइस। अरे कोनो बात नहीं है, टूरी मन तो गुपचुप खाए में चैंपियन होथे, टूरी से हारे हस। तैं का नाम ले सकत? पूरा। पर एकर नाम तो राजा है ना? अरे, पूरा मोर राशि नाम है, त एमा का हो गे? अच्छा, तहूँ तो कभू नहीं बताए कि तोर नाम रवि की। अरे, हमन मिलेच कतका हन, कभू बताए के मौका ही नहीं मिलिस। त एक बात बताओ, एमा तुमन पुलिस कस छानबीन काबर करत हव? अरे, अब वो मिलना जुलना होही, त का टूरा टूरा कहिके बुलाबो? बात तो सही कहाथे। वैसे तुमन दोनों झन एकदम पक्का संगवारी लगथव। बचपन के संगवारी हो का? अरे, हमन बचपन के एकदम खांटी संगी हन। हमन साथ म खाए हन, साथ म खेले कूदे हन, साथ म घूमे हन, अउ हमन मार खाए हन, मारे हन, मतलब कि मैं मारे हों, ए मार खाए हे, अउ हमन साथ मा रुक, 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 रुक। सब जगह कोन मार खाए, कोन मारथे। अच्छा, अब कौन सी स्कूल में पढ़े हो तुमन? हमन तो ई गांव के स्कूल में पढ़े हन। काबर? दोनों झिन ला देख के लगे नहीं कि तुमन कभो स्कूल भी गए हो। तो हमर ठाड़ बेइज्जती कर दिस भाई। देख बिलैया रानी, हमन ये गुपचुप पार्टी में हार गे हन, एकर मतलब ये नहीं है कि हमन गंवार हन। हमन तो फर्स्ट डिवीजन में पास होन। अच्छा, फर्स्ट डिवीजन? अबे फर्स्ट डिवीजन, वो तो वारुणी हमन ला एक साल गरिया के पढ़ात रहिस, तेकर सेती। ए, ये वारुणी कोन? वारुणी, वो तो हमर बचपन के संगी रहिस। रहिस माने? अब कहाँ है? ए, तुमन का बात में भुला गेव, हैं? अउ वैसे भी ये जीते की खुशी ला छोड़ के तुमन बचपन के बात ला करत हो। हाँ, सही कहाथे। अउ रात भी हो गे हे, जाना भी। अरे रवि, तैं तो कुछ खाएच नहीं हस, तोर बर एक प्लेट गुपचुप बोल दों। नहीं, नहीं, खाना खाए के टाइम हो गे हे, जाना भी। अबे, जब प्यार से कहाथे तो खा ले ना, अतका इसने अकड़ मत मारे कर। अबे, घर नहीं जाहूँ त अम्मा मोला चप्पले चप्पल मारही। अउ एमा अकड़ दिखाए के का बात हे? नाराज झन होबे। सुन ना, तैं बातें इसने करथस कि आदमी नाराज हो जाए, समझे? किस्मत मा हमर साथ लिखाए, जिनगी मा नाव हमर संग मा गोदाए, जिनगी मा नाव हमर संग मा गोदाए। तैं काबर रोए ला लगेस? कुछ बात हे तो बता ना। सांस के रिश्ता संग मा बंधा हे, सांस के रिश्ता संग मा बंधा हे। अरे, अरे वो गुपचुप पार्टी में जीते हे ना, त ओही खुशी में आंसू आगे होही, है ना? तुमो टूरी मन ना थोर थोर बात पर रो देथव यार। चलो, अब रात बहुत हो गे, चलो, चलो, चलो। हाँ, रानी। वो का हे ना कि तुमन हमन ला क्रिकेट मैच खेलना देखा चाहत रहो। तो रवि बताए थे कि सुबह हमन के एक ठो क्रिकेट मैच हे, तुमन देखे बर आहू ना? अच्छा, क्रिकेट मैच? हाँ, हमन तो आ सकत हन। अब कितना टाइम आना हे? हमन के मैच ना सुबह 5 बजे चालू हो जाए। तो तुमन एक काम करो, तुमन ना आराम से 6 बजे तक आओ। हाँ, ठीक। तो तुमन एक काम करो, तुम दोनों अपन अपन नंबर दे दो। नहीं, तैं नंबर दे दे, मैं सुबह फोन कर लूँ। 99 हिंदी में बोलो। 99 712 301। ठीक है, मैं सुबह फोन करूँ। सांस के रिश्ता संग मा बंधा हे, सांस के रिश्ता संग मा बंधा हे। नरेंद्र के मतलब होथे राजा, अउ राजा ला कोनो मना कर सकथे का? पता हे इंदु, जइसे मैं तोर संग महसूस करथों ना, वइसे कभी नहीं करों। आज तक कोई मोर जिंदगी में अइसे नहीं आइस जेकर से मैं हर चीज साझा कर सकूं।